ले बेबे, या बहू भी है ना, तड़कै लागै सै पाणी नै मना, सांझ हो जा सै। म्हारे की तरियां सिर पै ल्याणा हो ना, इननै जाण पाट जा। ए ल्याया करते दो दो कोस ताईं, ना नी कुछ पाट जा। राम राम ताई। अरे राम राम बेटा, राम राम। न्यू क्यूकर घाम में बैठी है तू? अरे बस बैठी थी, बहू काम लाग रही थी, मैं कहा ले दो घड़ी बैठ जाऊं, और के करूं? उरे नै बैठ जा कर छां में, तन्नै गाल में बैठणा था ताई। टिफिन भी भूल आए आप, बात है बात है। भाई बात तो तू ठीक कह सै, पर तड़कै तड़कै न्यू कहेंगे, या और म्हारी बाहर बैठ गई, तो भाई मैं क्यों दाता गिराऊं? इसी कोई बात ना ताई, ठीक है। ताई हम क्यों कहांगे, न्यू बता, तेरा भी अपना हमने तो तेरा फायदा है ताई। न्यू बता रो, खाल हो जा सारी। न्यू सै तेरी माँ जाए पाछे, भीतर बाहर को आवे तो भाई देख लिया करूँ, रुखाळ तो मैं पूरी कर लिया करूँ। हाँ, और इन्हें बैठ जाया कर ताई, तेरा मन लाग्या रहे गाल में। भीतर आ जाया कर, मेरे धोरे बतला लिया कर। ना ए बेटी, नई नई बहू धोरे मैं को आऊं ना, को गाल खाऊं ना, न्यू कहेंगे फलाने की बहू उसने सिखाण जा रही सै, ये गाल के काम में ना ताई। दुनिया का के करणा, दुनिया तो दुरंगी बणा राखी सै, न्यू भी कहेगी, न्यू भी। ये दुरंगी भी हमने बणा राखी सै, को बाहर का कोन्या आया। फिर कोन्या ताई। ठीक है। चल ठीक सै बेटा, चल तू तो जाओ। अच्छा ताई। ठीक सै। राम राम। मैं तो आड़ै बैठ जांगी दो घड़ी। छोरा बहू तो सूधे सै, हूँ तो देख ले घाम में बैठी दिखी, आड़ै बैठ जाया कर ताई। हाँ, या बहू तो लगा दिया ताई भीतर बड़गी और कवाड़ भी खुले छोड़गी। कती वार होगी, सुबेरे सुबेरे इतना काम हो जा है। और सूरज ने कह दूं ना, एक आधा करवा दे, न्यू कह, हाँ, मैं तो आदमी हूँ, आदमी ना करवाया करते। ये भी लुगाई में कितनी दबड़दा हो जा सै, घर का भी काम करना और फिर अपनी ड्यूटी भी निभानी। ताई। हाँ, आए। हाँ, ताई। आए, तू इब गई, थोड़ी हाण पहले लिकड़ ले, वो छोरा इब ना गया था। ए ताई, काम तो मेरा ही बण्या सै, इब काम ना हो ले इतने कित लिकड़ा जा सै ताई। उसकी गेल्या तो चली जाऊं, फिर वो पाछे काम पड़्या रह जाए, रसोई रुसोई संगवाई, कासण कुसण मांजे रोटी पाणी की, और फिर नहाई धोई त्यार ए होई। जब दो घड़ी पहले उठ ले, दोनों जने चले जाओ, भाड़ा बचे, ठीक सै। ए ताई। तू टेम्पुआ में दुखी होती जागी। ताई, मेरा तो यो टाइम सै, फिर उड़ै खड़ी रहूं मैं। और मेरा तो ऐसा ही है ताई, कोर्टां का काम। कोड़ बर जाणा पड़ जा, कोड़ बर आणा पड़ जा, हैं? आ बेबे, मन्ने तो न्यू सुणी सै, अक ड्यूटी तै कती पाबंद की होया करै, उस टाइम तो उस टाइम। ना ताई। मन्ने तो न्यू सुणी कोन्या है। वकील की ना होती, वकील का ऐसा कोई टाइम फिक्स कोनी होता। बड्डा केस आ जा, छोटा केस आ जा, कोई बातचीत करण आला आ जा, जब जाणा पड़ जा सै। ए बेटी। अरे मेरा आण का नी बेरा, मन मानै तो गाजे तै आ जा, मन मानै वार हो जा। मेरा तो कुछ फिक्स कोन्या। एक केस तो आजकल ये लुगाइयां चलावैं सैं, क्यां के केस चलावेंगे? छोरे तो नरम हो सैं, ठीक सै ना? अरे बेबे जा, मन्ने के बेरा ताई, कोई केस चलाओ, चाहे लुगाई चलाओ, चाहे आदमी चलाओ, हमारा तो काम सै सुणन का, आगे कार्रवाई आए, फिर तो इब तो तैयार होकर चाल पड़ी, उस छोरे आगे भी तैयार हो लिया कर, न्यू सड़ी हांडै जा तू। ए ताई, तड़कै इतना तो काम हो जा सै, उठे पाछे बढ़िया कंपनी में जा, बढ़िया रोटी टूका देणा पड़ै, दो दो ढाल की सब्जी बणा, रायता रुयता, अर फेर न्यू बता तड़के तड़के सिंगर के बैठ जाऊं, काम करे अपणा। फिर इब काम पे जाऊंगी, जब सिंगर पे जाऊंगी। तेरा डांगर बंध रे सैं, सिंगरी और छोरे नै सुथरी लागै, हैं? अपणा सुथरी तरियां क्यों ना रहवै? ताई भाई पाछे न्यू सिंगरी रहूंगी मैं, न्यू बता। ए बेबे, ठीक। तड़के तड़क तो न्यू पाऊंगी। पता एक बात को बुरा मत मानिए। बुरा मानूंगी के, तेरी झोटी खोलूंगी मैं। ताई, रोज टोका टाकी मत करा कर, एक आधी होया कर, न्यू अच्छा नहीं लगता, जाते माणस नै टोक्या नहीं करती। बेबे, मैं तेरे साथ की कोन्या, जो तेरे कहे मैं चालूंगी, ठीक सै? मैं सूं थारी ताई, अर छोरे नै कह राखी सै, अक संभाल करिए घर की, ठीक सै ना? ताई, घर की तो करिए, या तो बात मैं भी कह के जाऊंगी ताई, अक घर की संभाल करिए। बेबे, घर में सबके म्ह आ ज्या सै डांगर अर माणस सबके म्ह आ ज्या सै, ठीक सै ना? अर बड्डा माणस तो कहण का बणाया सै। ताई, ध्यान। ना मानै तो लाख मान। ताई, ध्यान रख, पर न्यू कोड़ बर आई, कोड़ बर गई, आते जाते नै न्यू टोका टाकी अच्छी नहीं लगती। बस मैं न्यू ए कहूँ। के गाल बकूं सूं ए ताई, वार हो अपणे नै बुझ जाया करै। हाँ ताई, ठीक सै, चालूं मैं, वार होगी कती। मैं के तेरे आड़ै पां बांध के बैठूं सूं? बता बेबे, आजकल के बालक इस बात में भी काली मानै सै, न्यू बूझ ले ना बड्डा माणस, कि जा सै बिला टोका टाकी। आए, हम ना बूझेंगे के को पड़ोसी आओगा। अरे बेबे, इसकी माँ तो इतनी बढ़िया थी, किते जाती न्यू करती, बालकां नै संभालिए, किते आवे जावे तै रोकिए टोकिए। अर बेबे, आजकल की ये बहनोई सी आवे सै, अक बस छो तै कती नाक पे धरया रह सै। ए बेबे, पड़ी रहेगी, मन्ने के करणा सै, ले चालूं। कोडाने तई बैठी रहूंगी अड़े। बहू बेरा ना टूक देगी कि ना देगी, कोई भी शक ना। इसी पन्नो आवा आजकल की, जो मन्ने बेरा ए कोन्या। ये रुक, रुक, कित भाजी राम राम। उरे नै हो ले छां में, कड़े गाम में मरे सै। ए, के भाज रही सूं? है। तड़के गई थी बख्तवे खोलाई के बाबू ने। अच्छा। और जीजी, इबू ने तो जाना पड़ गया रोटी खा के खेत में, बिहारी अड़ंगा पाड़े हैं। हाँ बेबे, बिहारी तो आए रही सै। जीजी, वाए बात सर पर रहेंगे, थोड़ा बहुत बत्ती पाड़ेंगे। यो तो रोज हाँ, और वे खोले लेकर जाएंगे, मैं ना रोकती बेबे। ए, तू सुणे भी गी, यो तो रोज का काम सै, कितना ना उड़े वे मैं पाऊंगी, उड़े जोड़ पाओगा। चोखा बेबे, सुना, तू सुना अपनी। तू मेरी सुन ले, या सै ना सूरज की बहू। हाँ। छोरे आगे तो मैं न्यू कहूँ कती छिड़ी ओढ़ रहे। और बेबे, छोरा जाए पीछे बेरा ना बैग सैग लेके, और बे कती टिप टॉप होकर बेरा ना कित जा सै वा। बेरा लाग रही सूरज से बे, मन्ने तो उसके के मैं आसार ठीक से ना लागे। अरे एक बात कित चाल के जागी वा? संगरी मंगरी रे, सरड़ी काम करे घर में, सरड़ी भी रह जागा। इब हम अपने घर में काम कर रहे हैं, हम वे बाहर जान वाले लत्ते पहन लेंगे। अर वे नौकरी लाग रही सै, सुथरे भी पहरेगी। बे मन्ने तो उस बार के मैं ठीक लागी ना। न्यू एक तू न्यू बता, ए नया नया तो ब्याह होया, छिड़े होण का कौन सा मतलब है? गोबर कूड़े में तो न्यू सोच ले के ले भाई लत्ते भुंडे हो गए, घर घर में के भुंडे होते? मन्ने तो वा ठीक ना लागती। देखिए, करेगी एक दिन वा पुआड़ा, तू मेरी याद राख लिए, ठीक सै? बोला श्याम भटकते फिरैं जगत में, उरे परे की लावणिया। ये तेरी बावली सोच सै, यो बुढ़ापा आ गया, राम के नाम में ध्यान धर ले। तू अपने दिमाग ने घमा कड़े रही है, इतना भारा भरोटा हो जाएगा यो तेरे गलत विचारां का। अब तने स्वर्ग नरक में भी जगह नहीं मिलेगी। शिक्षा ना देवे, मेरा तो कती छाती पर का काम सै, पड़ोस का काम सै, मैं तो देखूं सूं सारी हाणा। तू थोड़ी दूर हटी सै, ठीक सै ना, मन्ने सारा बेरा सै। ए बेला बेबे, सीख उसने दीजे जिसने सीख सुहाना तने सवाती ना। मेरा टाइम खराब मत करे बेबे, मन्ने अपने डांगर संभालन दे, चढ़ जाएंगे समाणा में, और फिर वो मन्ने लट्ठा पीटेगा, और तेरी उतर चढ़ाई है, न्यू ही रही रहेंगी बेबे, मन्ने कोई मतलब नहीं। जो अपने ताई करा अच्छा करा तो बुरा करा, अपने ताई करा और अपने घर में रहे, हमने के मतलब बता? देख, खामखा बोला, डट जा, डट जा। आए बता, मैं किस तै बताण लागी, हैं? या तो अपनी ये बात ना सपड़ती, अपने ये सत्संग ना सपड़ते। बेबे, किसे आगे तो बताणी ए पड़ेगी, ना तो यो तो पेट में न्यू ये गुमड़ा बधे जागा। और मैं ठीक कहूँ सूं, बहू ठीक नहीं सै, पर सुणी कोन्या, न्यू ये चली गई, अब अपनी गा के चली गई। के करूँ, किसे आगे तो कहणी पड़ेगी। देखूं की है ना। नमस्ते जी। नमस्ते जी, नमस्ते। पिछाण में ना आए। वकील का घर पूछना है। वकील का? हाँ। के काम हो गया? एक केस के बारे में सिलसिला, बात करनी उससे। के रासा हो गया, के केस हो गया? कुछ भी हो, फिर भी तू जाने वकील को करना। फिर मन्ने बता ते दे, मैं भी बड्डी स्याणी सूं के मैं हाल में भी काढ दूंगी। ना, उससे तो बताऊंगा मैं। वा के न्यारी ए सै, जब मैं न्यू कहण लागी, मन्ने बता दे के बात सै। जब मैंने कह दी, वकील के घर न जानती हो, बता दे। आ जाणू सूं, तू तो कोन्या बताओ, मन्ने बेरा ठाण का आ रहा सै। यो रहा वकील का घर, और वकील कड़े, वा तो बन्नो सै। जा। अच्छा। हाँ। और के बेरा सै अक ना सै, मुँह में भूखा सवा। आए। छोरा भी कोन्या घरां तै, हैं? और यो आदमी तो देख के सपा सप गया। बेबे, पाणी तो कती सिर पे तै ऊपर गया। इसका तो न्यू ना बेरा कुण आवे है, कुण जावे है, हर दे बाहर ते भी रुक्का ना मारया। और के याना था, स्याणा माणस, चाला पाट गया बे छोरे तै, मन्ने तो बताणी पड़ेगी। गादल है पाणी कती गादल है, आ लेण दे, न्यू घर ना बिगड़न दी कती भी। आंते छोरे के कानां घालूंगी, अपने सिर पे भांडा कोन्या रखूं। अक ताई पड़ोसण थी और बताई कोन्या, बताऊंगी बे छोरे नै, आ लेण दे। और आड़े बैठू सूं, देखू सूं, ए बुड्ढा कितनी हाण में लिकड़ के आवेगा, अर मन्ने तो कुछ सुणती भी कोन्या के मैं सुण ल्यूं तै। किते कमरे कै सै, के बेरा कोसे में बैठ के बतलांती होगी। और बता, ओड़ बुड्ढे का के केस चाल रहा था, हैं? चाले पाड़ दिए बे बहू ने तै। मैडम ना। अरे मैडम जी, वकील साहब है। अरे आड़े हो तो एक बार आइए। हाँ जी, कौन? एडवोकेट आप है के? हाँ, मैं। बैठो जी, बैठो। हाँ जी, बोलो। मैं जी उड़े तै आया हूँ, कटवाल से। अच्छा। मेरा कटवाल गांव सै। अच्छा। जी, जवानी में तलाक हो गया था हमारा, अच्छा। मियाँ बीबी का। अच्छा, अरे अच्छा। इब वा बुढ़ापे में आणा चाहवै है, बता के करें? अच्छा, इब आणा चाहवै है? आणा चाहवै जी। चलो, ये तो बहुत अच्छी बात है, इब आणा चाहवै सै। कदे तै अकल लागी, कदे तै न्यू अपना घर बसाना चाहिए। बालक बच्चे फिर उससे धोरै हैं अक आपके धोरै सै? उससे धोरै जी। अच्छा, उससे धोरै। एक लड़का है जी, उससे धोरै है। अच्छा, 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 अच्छा। चलो जी, कोई ना, बाकी तो आप फिर न्यू करियो ना, कोर्ट केस तो छोटा है जी। हाँ, हाँ। फीस ठीक ए बता दियो। फीस तो देखो, वा ए बात है, ठीक ए रहेगी। इब आप इसे बढ़िया परिवार ते भी ना लागते, घणे रुपये फूक दोगे, हम तो देखो सीधी ना जी, नरम में हाँ, परिवार दिख जा है, दिख जा है वो तो। कोई बात नहीं, नरम भी होता तो उसा लेवेंगे, 5000 रुपये लागेंगे। अर जुकर कोई न्यू दिख जा घणा अमीर जा, थोड़े फालतू भी ले लिया करें। 5000 थोड़ी है। ठीक सै, ठीक सै जी, बाकी बात कोर्ट में। हाँ, कोर्ट में आ जियो आप। हाँ। जो भी आपके जुकर पहले में तलाक तलूक होए थे, उसके कागज कुगज हाँ, सै जी, है ना? सब कुछ है जी। फिर आप सारी डिटेल लेकर कल कोर्ट में मिलियो, 10 बजे सी आ जियो। ठीक है। हैं? और बाकी एक बार सुबेरे में थोड़ा फोन तो मार दियो। अच्छा जी। न्यू ना हो कि आपका किसी ना किसी उस तै टाल हो जाए, लो नंबर मैं सेव कर दूंगी आपके फोन में। अरे कदे आपका प्लान प्लून कैंसिल हो जा, मैं जाऊं और ना भी आना पाऊं, तो एक बार तड़के बात कर लियो मेरे तै। बाकी कोई दिक्कत वाली बात नहीं है, केस हो जाएगा और जो आपकी रहेगी ना, सारा कुछ करवा देंगे। आना चाहो तो अच्छी बात है, बुढ़ापे में तो बसावेगी। हाँ जी, वो ओके। हाँ। म्हारा घर बस जाएगा जी। अच्छा, चाय चू बना दूं जी? अक्ल उसकै जो लागणी थी, लग गई जी। हाँ, अक्ल तो लग गया करे। ना, चाल फिर रहने दो, चलो। अच्छा, चलो सो। हाँ, पैदल आया मैं तो कटवाल। पानी पुनी तो ल्या दूं? कटवाल से पैदल आया, क्या बैठ, अच्छा, बैठ, और गर्मी भी तो कितनी हो रही सै। हाँ। फिर पानी पुनी तो पी लियो। हाँ जी, चलो। ठीक है। और हैंडपंप का पिया था पानी तो रास्ते में। ठीक है। ठीक है। भाई। हाँ भाई, आ आड़े बैठी है। आड़े बैठी सूं भाई, आ जा, बैठ जा 2 मिनट ताई धोरै। बैठ के जा ताई, भीतर बैठ जाएंगे। अरे हैं, चाय पानी भी बनवा के पी अपनी बहू पे। अरे रहण दे, इसी बहू ना सै, आड़ै आके बैठ, तन्नै दो बात बताऊंगी, तेरे जन्म में तारे टूटेंगे, ठीक सै? ये नौकरी नौकरी के पाछै हांडे जाइए, रुपये रुपया कमाए जाइए। इसी के बात बताओगी ताई? ए भाई, मन्नै तो लगा मन्नै ही उड़ै आणा पड़ेगा। तेरे टूट लिए, मेरे ना टूटे, सुन ले बात। ना, मैं उड़े आ जाऊंगा ताई नू। आ जा तो भाई। के कती या इसे थक के। या कमाई कमाई किसे दिन की ना सै, बालकां नै संभाल ले, ठीक है? संभालण लाग रे ताई, वो बालकां नै और क्यूकर संभाला करे? भाई, तू तै न्यू कह चा पानी भीतर पी ले। हाँ। और वा तो मन्नै देख कर राजी कोन्या, इतनी दूर तक तोड़ी गेर सै देखते, क्यों? मैं कह दूं भाई, साची बात, साची बात का रोला। और बेटा, के बूझेगा, तू तो चल्या जा। इसी तो कोना ताई। बेटा, आगे कुछ दिख्या करे माणस अर पाछै कुछ। तेरी तो काली मानना हुआ। भाई, तेरे आगे तो वा पाछै ताई ताई कह के दो मीठी बात ला दे सै, पर पाछै जाण पाट्या करे कुण किसा सै, ठीक सै। और मेरी बात सुन ले, तू तो चल्या जा हीटरों पे बैठ के तड़के। हाँ। और भाई, वा तो तैयार होकर भाग गई, भाग गई, न्यू बेरा ना दोफारी में आवै सै, न्यू बेरा ना भाई 4 घंटे में आवै सै। अरे ड्यूटी तो तू भी करे है, तड़के जा सै, 5 बजे आवै सै। और भाई, कई कई माणस आवै सै धोरै तै। ताई काम में उगा इसा सै। अरे सुणे, काम सै भाई, मान ले तेरी ऊपर बात रही। अरे उसने न्यू तो बेरा मेरा आदमी 5 बजे आवे है, तो न्यू कह दे 5 बजे पाछा आया करो मेरे धोरे। ठीक है, इतनी अकल तो तू भी ला ले बेटा। आजकल वो टाइम ना रह रहा, अर कोई रुक्के मारता ना, कोई और ना बेटा, न्यू बड़ जाए भीतर, our new नी बेरा कित कितनी हाण में। न्यू का न्यू भीतर बड़ जाए। हाँ, our new नी बेरा बेटा कित कितनी हाण में लिकड़ै सै। ना तो बाहर बुलावै, आड़ै बहू खड़ी हो जा, आड़ै वो ओपरा माणस खड़ा हो जा, ना मेरे के सी के करेगी, हैं? मैं तो ताई सूं, बुला ले, मैं बैठ जा। फिर कह दिया कर, धमका दिया कर। अरे जब तक हूँ बेटा मेरी ना सुणती, मैं तो देखूं सूं ना जब इतनी दूर के जा सै, कोन्या बस में बात बेटा, संभाल ले। मेरे तो बस इतना वो हो रहा सै, दर्द बन रहा सै, मन्नै तो उजड़ता लागै सै तेरा। संभाल ले, बता हाथ में बात सै। ना ताई, न्यू तो कोन्या, वो तो ठीक ठाक सै, इसी कोई बात ना हो, पर बाकी जमाने का बेरा भी कोन्या, उल्टा जमाना चाल रहा है। कलयुग सै यो, कलयुग, कदे नहीं मानता हो, ठीक सै ना? पहलां आली बात ना रही बे। अरे, पहले की तो वा बात सै भाई, 6-6 महीने घरां डट आया करती, अर भाई अपने आगे सिंगर्या मंगर्या करती। अरे इब तो भाई न्यू बेरा ना विधवा सै कि ये ब्याही ओड़ सै, क्यूकर सारी हाण ये लाली लिपस्टिक लाई रह सै। भाई संभाल ले, मैं तो ठीक कह रही सूं। उसका नी बेरा भाई, वा तो 10 भी बजा दे जिस दिन तू ना हो। अर भाई उसका तो दो का बेरा ना चार का बेरा, मन्नै तो तेरे कानां घालनी थी, घाल दी। इब तू जाणे, तेरा काम जाणे। कोई ना ताई, चलो देखो हाँ, के चाल रहा सै। भाई, न्यू ना बतावे, मीठी मीठी बातां करड़ी हो थोड़ी करड़ी करूंगा। हाँ, कती आडे हाथ लिए जब बताओगी, लुगाई की जात सै, न्यू ये नी काबू में आया करती, ठीक है? ठीक है भाई, ताई। मैं तो न्यू सूं, सोई उनकी और सोई थारी ताई। मन्नै तो जो फर्ज निभाणा था बेटा, निभा दिया। और ताई, मेरे माँ के जाए पीछे तू दिखे है गाल में आड़े। हाँ, सही कह सै बेटा। या जब तो वा बात सै, मन्नै दिन रात नींद ना आती, ये ऊपरे माणस आवे है ना। वैसे तो मन्नै कती थक के ना जब तेरे आगे जिकरा करया ना, मैं न्यू सोचूं थी कोई बात नहीं। फिर ताई मैं इसकी नौकरी छुटवा दूं। ए भाई, तू कमाण लाग रहा, छुटवा दे। लुगाइयां की के कमाई हो सै? घणी अच्छी सी तो कोनी लागती है जानती, पर के करूं, न्यू था, अगर जाए जाएगी, ठीक है, पर ये छुटवानी पड़ेगी ना। लुगाई लुगुइयां की के मैं ना कमाई होया करे, 70 तै टोरे दिखावे, ठीक है, छुटवा दे। ऐंठ सी में तो रहे है थोड़ी, ठीक है। क्यूकर फै फै पड़ के सोण लाग रही सै? आगे। आ गया? कुछ ना, सर भड़का। के बात है? सर भड़कागा? क्या तै न्यू क्यां ती बोलो हो? न्यू क्यां ती बोलो हूँ? हैं? के बात सै? जब साबत दोफारी हांडै की, अरे न परे न तो सर दुखागा। ओके न परे न के, उड़े तो मैं तगाजे तै आगी थी। तगाजे तै आगी थी। 2 घंटे में काम निमट गया था मेरा। एक बात बूझूं? हाँ। यो घर में के आणा जाणा लाग रहा सै? हाँ, अच्छा, आणा जाणा का, हाँ, वो एक आदमी था, वो पूछता पाछता आया, उसका काम होगा केस कास का। फिर आदमी था, अर तू न्यू भी तो कह सके ना, तू मेरे आदमी के आगे पीछे आई हो। फिर उस टाइम पे आ गया था बेचारा, और वो केस कुस की बताण लाग गया। फिर केस कास की बात इसी हो रही सै, मन्नै या नौकरी पसंद कोनी तेरी, ठीक है, इसने छोड़ छाड़ दे तो बढ़िया रहेगा। तेरे के हो रहा सै? आज ती तो तन्ने बढ़िया लाग्या करती, इतने साल में तो तन्ने कोई दिक्कत कोनी आई, इबे के हो रहा सै? ये बात या हो रही, मन्ने कोनी। अर आज तन्ने न्यू भी ना पूछी। बात कुछ भी हो, मन्ने कोनी बढ़िया लागती, अर आज तन्ने न्यू ना पूछी, किस तै बोला बतला ले, उड़े भी नरे आदमी आवे सै, उड़े भी तन्ने कोई दिक्कत कदे महसूस ना करे। अर आज एक आदमी आ गया तो तन्ने इतनी दिक्कत महसूस हो रही, इसा दिमाग तो तेरा कोन्या था। मेरा इसा ही दिमाग है, ठीक है, मेरा न्यू बदल्या रे एकदम तै। अच्छा, फिर के जा नौकरी छोड़ दूं? हाँ, मन्ने पसंद कोनी नौकरी। चल ठीक सै, नौकरी मैंने छोड़ दी। यो मन्ने आणा जाणा लोगां का, यो मन्ने पसंद कोनी। ठीक सै, छोड़ दी। और जब भी लागी थी, जब भी तेरे तै पूछी थी, जब भी तन्ने हाँ भरी थी और सारी खोल होई थी, अभी तन्ने दिक्कत है, मैं छोड़ दूंगी। ठीक सै? हाँ, तो बस छोड़ दे तैं। और बाकी एक बात बता दूं, तन्ने विश्वास भी ना सै, ठीक है? मन्ने कोन्या विश्वास है। तू न्यू बता दे, इब सौ बात है कि एक बात बता दे, तू किसकी बातां में आया सै? तू बातां में का आया सै? तो फिर तू इसा तो कोनी था। तू के करेगी पूछ के? ना, मन्ने बता दे। ना, इतनी न्यू बता, मैं नौकरी करया करती कि आ जाएगा, ठेका तो कोई आ जाए। मैंने कह दी ना। तेरे आगे भी आया सै, जब भी तन्ने कोई दिक्कत महसूस नहीं होई, तन्ने मेरे तो पाछे तै भी एक इतनी फालतू मत बोलना, मैं कहा। चल लड़ना है। काकी एक भाई है, काकी में भीतर आ जा। काकी के करेगी? काकी। काकी आई एक बार। हाँ, हाँ। काकी, तू पड़ोस में रह सै? अरे राम राम बेटा, राम राम। काकी, तू पड़ोस में रह, कदे तन्ने मैं गलत चालती देखी हूँ या किसे गेल न्यू बोलती बतलाती, या तन्ने इसा व्यवहार मेरा लाग गया होता अक मैं तो वो लफंडरपणे में अपनी नौकरी ढंग से नहीं करी, किमे बात हुई हो? ना बेटी, मन्ने तो आज ताई कोई मतलब नहीं तेरे में, ठीक है। बात सुन काकी, मन्ने इसकी नौकरी पसंद कोन्या, ठीक है? ए बावले बेटा, मैं तो काम भी होया आई थी रे। बेटी, बेटा, मन्ने 5000 रुपये चाहिए सै। अर एक बात बताओ, ये मसाजा है, अर जब तम दोनों नहीं कमाते हो, तो मैं थारे मांगण आ जाऊं है? न्यू बता बेटा। ठीक है, मैं साथ दूंगा ताई, वो काकी, ठीक है, पर वो मेरी ताई है ना, चांदनी, न्यू कह दिए के बोल्या, याड़े लैन लाग रही सै, लोगां की आणा जाणा, मन्ने यू पसंद कोना। ए बावले बेटा, कोई किसे के बस में राजी कोना, उन घर में खाण नै दाणे कोना, और वे थमने खाते कमाते देख के बेटा राजी कोना। ये बहू घर का भी करे, नौकरी भी करे। ए बावले बेटा, भाग्यां लाग्या था इसा भागवान बालक। आज कोई आया था और घणी हाण कौन रहा था यार, मेरे तो कितने की लैन लागी रहा, कौन कितनी हाण डटा सै, बता दे। न्यू बता, वे मेरे आए पीछे भी बात कर सके हैं। बेटा, एक बात बताऊं, मेरे आगे भी बरड़ावै थी। ये खुद भी कह सके उनने। बड़ा इसा आदमी था, और ले बेटा, मतलब 2-4 मिनट बात करके ने जिब भाई लिकड़ गया वो। अरे बता जी बेटा, वकील है, डॉक्टर है, मास्टर है, बेटा के काम की सुनाना पड़ा। अरे न्यू शक करोगे आपस में, हो ली नौकरी, बस लिया थारा घर। न्यू घर नहीं बस सकता है, न्यू तो फिर घर मरेगी जब भी बेटा, लानी है तो न्यू लाऊंगे, जिसने लो जो लानी है। ताई, मैं नौकरी छोड़ के बैठ जाएंगी, फिर किमे जोड़ देंगे तो फिर क्या घर तै लिकड़ जा? बोली? घर तै लिकड़ जा। चल कोई ना, मेरे बेटा, ये सोच, ठीक सै। छोड़ दे तू, माड़ी सोच सै। ठीक है, ठीक है काकी। हाँ, खाते कमाते ना देखते हैं कि अब क्यूकर दोनों नौकरी मिल रही है, नौकरी के नून क्यां में धरी सै। ना यार, बात सही कहो, पर आड़े ताई हो नाम का बालक बेटा। ताई रवै इन चक्करां में, कदे मन्ने टोके, कदे न्यू संगर के चाल पड़ी, तू संगर के चाल पड़ी। बात सुन बेटा, एक दिन मन्ने भी टोके थी, कहवै थी वा, मैं न सड़का दी थी, इतनी भी ना सुनी, अर ना मन्ने तेरे आगे जिकरा करया बेटी, न्यू कह रही थी। काकी, मन्ने तू ले रुपये दे दे। तन्ने कदे ना किसे ढाल का जिक्र करया, ठीक है बेटा? रुपये दे दे। 5000 रुपये दे दे बेटी। आप दे दो, मैं ठीक है, मन्ने कोई दिक्कत ना तेरी नौकरी ते, ठीक है? ठीक है, काकी। पर देख, थोड़ा हाँ, हिसाब सा बना ले को आदमी, ठीक है, न्यू ना कह के गलत सै भाई, कह रहा बेटा, जो कहना उसने न्यू धमका दे, नौकरी है, इस नौकरी में कोई भी आ सका, इस पे यकीन होना चाहिए तन्ने। चलो ठीक है काकी। ठीक है बेटा, भरोसा रखा कर, भरोसे पर जिंदगी पूरी होया करे। काकी, आज बैठ जा। मन्ने तो काई तेरे तै उम्मीद थी, तू गई ना, मन्ने तू एक न्यू लागै थी ढंग सर के, जब तू बुलाई ना घर के मामले में, तो के न्यू बुलाया जावै सै। आए कुदरती आएगी, मतलब वो तेरे ताऊ ने वो ल्याणा सै, खाद बीज। इसके दे दे बेटी 5000 रुपये। हाँ, वो ल्यावै सै। वो दुकानदार ने बोला, सारी उधार पे लेवै है, कुछ दे जा फिर लिए जाइए। तो मैं खा मैं ले ले काकी, बैठ जाने का। ए, देखण, वाह, वाह, कती घर में ना चालना, बाहर आग ला दी सै। इसी इसी लुगाई ने के मिलना सै? राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बच्चां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तमने देख लिया होगा। भाई, जो दूसरे की कमाई में, धन में दुखी है, वो कदे सुखी भी नहीं हो सकता। न्यू कहा करें, पड़ोसी का सै तो कम तै कम ब्याज पे उधारे सुधारे मांगे तो मिल जाएंगे, और पड़ोसी भी दुखी होगा तो भाई वो किते तो मिलना भी कोना। तो भाई खुश होना चाहिए। और जो दूसरे के धन में सुखी है ना, उसने कदे न कदे भगवान जरूर देवेगा। और तो भाई दूसरे के घर में आग नहीं लाना चाहिए, ताका झाकी नहीं रखनी चाहिए। जो ताका झाकी रखा है उसने ना घर में इज्जत मिले ना बाहर मिले, सारी उम्र भाठा बढ़िया ही होकर मरेगा। मर पाछे भी न्यू कह रहा, बड़ी निकम्मी थी, बड़ा निकम्मा था, एक दूसरे, कोई सुखी होने सवाया कोन्या। तब ऐसा काम ना करना चाहिए जो मरतिया ना भी बुराई मिल रहा है। और जिंदगी में तो अपने आप शांति मिल रही नहीं। इस उम्र में तान का जो भगवान में ध्यान धर लेगा ना, वो पार हो सकता है भाई। क्यों ठाली तो हो जा है, बालक अपना घर गृहस्थी संभाल ले हैं, और उसने बस राम का नाम पा जा तो उसका टाइम पास हो जाएगा, और नहीं तो दूसरे की बुराई लेनी ही लेनी। तो भाई इसे काम तै बचो, जिस तै बुराई मिल रहा है, भगवान के घर भी जगह ना मिल रहा है। जो किसी की ताका झाकी में अर उजड़ी में राजी होगा, उन्हें भगवान भी माफ नहीं करेगा। तो भाई भलाई ली जा तो ले लो, ना तो अपने घर में बैठकर राम का नाम लो, म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। नाटक पसंद आवे तो भाई शेयर का जोटा जरूर मार दिया करो।